presented by J3 Music World. रिकॉर्डिंग बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो साजिदपुर मेडका बाजार। कि जमन छोटे बाबे उ बढ़ावतिया रे कोनो छामड़ा से लागे धरावतिया रे धरावतिया रे कि जमन छोटे बाबे उ बढ़ावतिया रे कोनो छामड़ा से लागे धरावतिया रे हमरा के नाही चिखावतिया रे हमरा के नाही चिखावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जाके रहरी में मुँह मारावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जाके रहरी में मुँह मारावतिया रे जाके रहरी में डीजे मनीष रक्सौल मारावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जाके रहरी में मुँह मारावतिया रे कोइला फोन हो करे आवताटे बिजी रे लागता कि कवनो छाड़ा बिहले बागीजी रे बिहले बागीजी कोइला फोन हो करे आवताटे बिजी रे लागता कि कवनो छाड़ा बिहले बागीजी रे चिकन सामान झलकावतिया रे चिकन सामान झलकावतिया रे रोज नया नया लइका पटावतिया रे जिला छापारा में मुँह मारावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जाके रहरी में मुँह मारावतिया रे रिकॉर्डिंग बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो साजिदपुर मेडका बाजार। डीजे मनीष रक्सौल मारावतिया रे रोज राजावा के अपना बोलावतिया रे जिला छापारा में मुँह मारावतिया रे राइटर सिकंदर नितेश के रोजे उ बोलावे ले संजू राजपूत से माजा सुनब उठावे ले सुनब उठावे राइटर दीपू रविश के रोजे उ बोलावे ले पवन राजा से माजा खूबे उ उठावे ले मनोज ड्राइवर के सतावतिया रे रोहित राजी के सतावतिया रे रोज यादवा के अपना बोलावतिया रे जिला छापारा में मुँह मारावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जिला छापारा में मुँह मारावतिया रे कि जमन छोटे बाबे उ बढ़ावतिया रे कोनो छामड़ा से लागे धरावतिया रे हमरा के नाही चिखावतिया रे हमरा के नाही चिखावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जाके रहरी में मुँह मारावतिया रे रोज राजावा के रानिया बोलावतिया रे जाके रहरी में मुँह मारावतिया रे।